तेल, अरे टोक रे, टोक रे। ओ साले नौटंकी वाले कइसे बुला के भागत हे? साले ल पकड़, साले ल। मार, मार जल्दी, पकड़, पकड़ साले ल। अय्या। अरे साले, अरे बाप रे, गिरा रे, भागो रे, जल्दी भागो रे, भागो रे। अरे बा, मेरा लुंगी चोटता मेरे को, कैसे करता रे, भागो रे। ले पकड़, पकड़, पकड़। साले चोट्टा, तोला तो नइ छोड़ंव। ये भैया ह मोला अच्छा फंसा हे रे। खुद तो अपन ह कहाँ खुसर के मजा उड़ावत हे, अउ भौजी ह मोला रोज हुद्दा मारत हे। मैं तो बीच में अच्छा फंस गे हंव। उठा ना। उठा ना। उठा ना ओला। अरे धर। अरे, रहा साले। हटा। सुन तो, सुन तो, अबे सुनता क्यों नहीं बे? अबे बहरा है क्या बे? काय? गारी काबर देस यार? देखथस सटकू, गाली ल सुनथे। गुनथे? मैं काबर गुनहूं जी? ओ तुंहर काम हे गुने के। अरे भैया, तैं ह एक ठन छोटे से मनखे ला भागत देखे हस का? हाँ। भागत, भागे हे इहाँ ले, देखे हस तैं ह? बछिया? कौन सा कलर के बछिया हे गा? अरे बछिया नहीं दादा, वो अरे यार, छोटे से बड़ा आदमी हे। आदमी, छोटे असन हे। ओकर बड़े बड़े बाल हे, बड़े बड़े मूछ हे। हाँ, हाँ। बछिया के पूछी घलो हे। अरे अतना जन आदमी हे भाई, छोटे असन। अरे, तैं जानथस का यार? साले मन कोंदा बहरा हे यार। भैया, एक ठन छोटे से आदमी हे, ओला इहाँ देखे हस तैं हा? एती ले देखे हस तैं? भागत ओला देखे हस का तैं हा? बछिया? बछिया नहीं जानंव। अरे दादा। अरे मटकू, मटकू, चल, चल भैया। साहब, सुन ना साहब, सुन ना साहब, सुन ना, सुन ना, सुन ना साहब, सुन ना गा, अरे सुन ना गा, साहब। बाप मोला छोड़ ना यार। सुन ना, सुन ना साहब, सुन ना, सुन ना। अबे छोड़ ना मोर दादा। रुक ना, रुक ना साहब, रुक ना साहब। अरे भाग रे। चल, चल, घुच बे। अरे भाग। छोड़ बे, छोड़, छोड़। छोड़ बे। साले चल, चल, कोंदा बहरा हो। ये भागो रे, मेरा लुंगी छूटता, देखो रे, कैसे करता रे, बीच बीच में मेरे को दौड़ता रे, कुत्ता भी मेरा पीछे करता रे, मैं भागता रे, मेरा लुंगी छूटता रे, अरे भैया रे, अय्यो, मैं क्या करूँ रे, किधर जाऊँ रे, कैसे करूँ रे, अरे अय्यो, ये दुकालू, दुकालू, अय्यो, दुकालू, अय्यो, दुकालू, निकल रे बाहर रे, मैं कब से आया रे, दुकालू, निकल रे बाहर रे, मैं कब से आया रे, दुकालू, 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 अय्यो, दुकालू, क्या करता है अंदर में रे? या। अय्यो दुकालू, क्या करता है अंदर में रे? मैं तोरे रास्ता देखत रहेंव महाराज। रुक, रुक, मैं कुर्सी लानत हंव महाराज, बैठे बर। हाँ, लावत हंव। लेके आओ जल्दी। बड़ देर लगा देव महाराज, असकटा गे रहेंव मैं हा। कइसे नइ आते भई कहत हंव। हाँ ले बइठो महाराज, बइठो, बइठो। रा कुर्सी ल पोछन दे। क्या करते हैं? अरे तार भई, तुंहर इही हत गऊ मोला पोसाय नहीं। जब देखो तब अइसने पी के आथव, कोनो जान डरही तब कतेक बेइज्जती के बात होही। ऐसा थोड़ी रे। हाँ। मेरे को थोड़ा चक्कर आया रे। चक्कर आया? तो हाँ। तोर तबीयत तो ठीक हे ना महाराज? तबीयत तो ठीक है जी। हाँ। मैं जहाज से आया जी। जहाज से? जहाज वाले को बोला। अच्छा। इधर में मेरा दोस्त रहता। अच्छा। अय्यो, उसको बोला उतारो जी। हाँ, हाँ, हाँ। अय्यो, उतारता नहीं, आगे लेता जी। अच्छा। मैं वहाँ से कूदता जी। अरे, चंपा कूदे महाराज। अय्यो, तुम मेरे को छोटा मोटा आदमी समझते क्या रे? ना, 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 ना। नहीं, मैं गुंडा स्वामी उर्फ रावण। हाँ, गुंडा स्वामी उर्फ रावणा महाराज। अरे क्या रे, कोई व्यवस्था ववस्था नहीं क्या रे? व्यवस्था होथे ना महाराज। क्या रे? चाय बनत हे। अय्यो, चाय मैं नहीं पीता रे। दूध के घलोक नहीं चले महाराज। अरे, मैं ऐसे में चला जाएगा रे। ये साले के इही आदत तो मोला बड़ खराब लगथे। फेर का करंव? अय्यो, क्या बोला जी? कुछु नहीं महाराज, कुछु नहीं, कुछु नहीं, कुछु नहीं महाराज, व्यवस्था करहूं कहत हंव। अय्यो, तो लेके आओ जी, मेरा नासा फटता जी। अइसे का? का छाप चलही महाराज? अय्यो, छाप बोले तो। लाल, नारंगी, इंग्लिश, का लानो महाराज? अयो, इधर महुआ का नहीं मिलता। चुप रह। क्या होता जी? पुलिस मन सुनही ना, बहुत मार मारही, बतावत हँव मैं हा। अयो, पुलिस बोले तो। लंबा लंबा लौठी धर रथे, खाकी खाकी पहिरे रथे। अब भेंट पाथे ना, त बाप दादा के याद के आवत न मारथे। हाँ। अयो। हाँ। का छाप आनो महाराज? ले तो जरा जल्दी बता। अयो, मेरे को मालूम रहिता तो मैं चार पांच बाटल अपना पेट में दबा के लाता रे। अच्छा, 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 ठीक कहाथव महाराज। हाँ, बढ़िया कहाथस। अउ आधा ल पीतेंव, अउ आधा ल बेचतेंव। अयो, ऐसा तो मैं ही सोचता रे। हाँ, तहन पुलिस वाले जानतिस तहन तोर ददा के सुरता ल देवा देतिस। इतना मार मारतिस सब फोकला छोड़ात ला। अयो। हाँ। जाओ रे, कुछ भी लेके आओ रे। कुछ भी लाओ। अयो, जाओ रे, मेरा नासा फटता रे। हाँ, हमर गांव में बेचाथे न महाराज। अयो, तुम्हारे गांव में दुकान है क्या रे? हाँ, दू कान का, चार कान, पांच कान, छह कान है। अयो, ये क्या रे? नहीं, दुकान हे कहाथंव। जाओ जी, जल्दी लेके आओ जी। गोवा छाप चलही? अरे लेके आओ कुछ भी, मेरा नासा फटता जी। हाँ, गोवा छाप मिलही महाराज। केडिया ब्रांड हे, केडिया ब्रांड। अरे जाओ रे। हाँ, ठीक है महाराज, जात हंव मैं, बैठे रहो। अब एक अरल हिलहू मत। ऐसा? हाँ। मैं यहीं बैठेंगा, यहीं। जल्दी जाओ और जल्दी लेके आओ। पानी कांजी के जरूरत होही त खबर कर लूहू, मैं जावत हंव, जल्दी आत हंव। अयो, जाओ जी, मैं इधर पूरा देखता जी। एती गे हे, एती गे हे। उस्ताद, ओ साले ह इही बस्ती म खुसरे होही। हाँ, कभू न कभू तो साले ह जरूर बाहर निकलही। ठीक कहे जी। हमन ओकर ताक म इही रहिबो, हे नी? ठीक कहे। ओला इही मेर पासबो।